हां सही रकम हेले आ माछ जाई परिबे ओ होई कि वीडियो को यो जाला आगरी वीडियो ये जाला रे बड़ा पळेबे अरे टाण रे तो टाण हो जाई कोन है ओ होई गयो के लागोन ना के এই মাথা মাথা না সারে এই দিয়া হেলি ভাই এই যাও এই মাছ কোন পড়ে যাও জালের কইছি দিও ভিডিও ও এ বাউন্সা লাগিও বাতিবা কই কবি